हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तुम्हें कौन कल प्रभु तुम्हें कौन कल शेष मु दोष न करी आज मु दोषी हेछि स्वामी मते निर्यातन दे घर तड़ी देले एबे मु करबी कौन प्रभु एबे मु करबी कौन कोठी को जीवी कोठी आसरा नेबी मु एकुटिया स्त्री लोक करबी कौन हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तुम्हें सही ठाकुर ना जे पुरुष बास्तले द्रौपदीर मान रखी तुम्हें सही ठाकुर ना जी दासिया बाउरी ठारू निज हाथ में श्रीफल ग्रहण कर आज ए हत भागिनीर दुख को कहीं बुझी पारुन प्रभु कहीं बुझी पारुन धिक धिक मोर ए जीवन शताधिक मोर ए मनीष पणिया धिक मो जीवन धिक ए बंधन लेखी अच्छी मो भाग्य धिक ए बंधन धिक ए जीवन धिक लेखी अच्छी मो भाग्य आउ बुझे पारुनी निजक आउ संभाली पारुनी निजक आउ बुझे पारुनी मनक आउ संभाली पारुनी निजक जेते चाहिले भी जाई मु पारुनी तुमरी पाखकु संजनालो चालिया मो पाखकु संजनालो चालिया मो पाखकु ए संजना अरे संजना तो बिना मु झुरी झुरी मरी जीवी ओह तो बिना मु झुरी झुरी मरी जीवी तो बिना झुरी झुरी कांदुची पराण तो बिना झुरी झुरी कांदुची पराण केबे तू आसीबू मो पाखे रहिबू खोजुची तो तेरे मन आउ बुझेई पारुनी मनकु आउ संभाली पारुनी निजकु आउ बुझेई पारुनी मनकु आउ संभाली पारुनी निजकु जेते चाहिले भी जाई मु पारुनी तोरी पाखकु संजनालो चालिया तम पाखकु संजनालो चालिया तम पाखकु संजना हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ ये कि तुमर विचित्र लीला प्रभु ये कि तुमर विचित्र लीला
ଶେଷରେ ମୁଁ ରାଜ ରାଣୀ ହୋଇ ରାଜ ରାସ୍ତାରେ ଓହ୍ଲେଇ ଆସିଛି। ମୋତେ ଭାରି ଭୋକ ହେଉଛି ଭୋକ। ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ହେ ମା ମାଉସୀ ମାନେ, ହେ ମା ମାଉସୀ ମାନେ, ମୋତେ କିଛି ଖାଇବାକୁ ଦିଅ ମା, ମୋତେ କିଛି ଖାଇବାକୁ ଦିଅ, ନହେଲେ ମୁଁ ଭୋକ ଉପାସରେ ମରିଯିବି। ଭୋକ ଉପାସରେ ମରିଯିବି। ଏ ମା ମାନେ, ମୋତେ କିଛି ଭିକ ଦିଅ ମା, ମୋତେ କିଛି ଭିକ ଦିଅ, ଭିକ୍ଷା ଦିଅ, ଭିକ୍ଷା ଦିଅ ମୋ ମା ମାଉସୀ। ପେଟର ବିକଲେ ତୁମ୍ଭ ଦ୍ୱାରକୁ ଆସିଛି। ହୋଇ ଅତ୍ୟନ୍ତ ଆକୁଳ, ଭିକ୍ଷା ଦେଇ ଶାନ୍ତ କର ଉଦରକୁ ମୋର। ଏ ମା ମୋତେ କିଛି ଭିକ୍ଷା ଦିଅ ମା। ଚାରିଦିନ ହେଲା ଭୋକ ଉପାସରେ ରହି, ତଥାପି ଖାଇବା ପାଇଁ ଅନ୍ନ ମିଳୁ ନାହିଁ। ଦୟା କର ଗୋ ଜନନୀ, ହାତ ପାତି ମାଗୁଅଛି ଭିକ୍ଷା ଦିଅ ଆଣି।
ମୁଁ ତୁମମାନଙ୍କର ଋଣ କେବେ ବି ଶୁଝି ପାରିବିନି। ହଁ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କର ଋଣ କେବେ ବି ଶୁଝି ପାରିବିନି। ମୋତେ ଖାଇବାକୁ ଦେଇଥିବାରୁ ତୁମମାନଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ି ତୁମମାନଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ଏ ଦୁଃଖିନୀ ମାର ଦୁଃଖକୁ ତୁମେମାନେ ଦେଖି ପାରିଛ ପ୍ରଭୁ। ଏ ଦୁଃଖିନୀ ମାର ଦୁଃଖକୁ ବୁଝି ପାରିଛ।